सिद्धिविनायक श्री गजानन लंबोदर विघ्नेश्वर गणेश गणपति जगद्रक्षक श्री शंकर सुब्रह्मण्य सिद्धिविनायक श्री गजानन लंबोदर विघ्नेश्वर गणेश गणपति जगद्रक्षक अन्ये हुदादोन्ये एते वै देवा यद्ब्राह्मण एतद्देवत्य एष यः पुराणी जान एते वा एतस्य प्रजायाः पशूनामि सन्ते ते प्रीता इसमूर्जमादायापग्राप्तयज्ञस्य प्रायश्चित्तिं विद्मयाञ्चलदस्यैषोभयस्य प्रायश्चित्तिः देवाञ्जनमगन्यज्ञ इति स्कन्नमभिमन्त्रयेत जनं वा ओम तत्परो नमः अंतस्य रथभूतेषु गुहायां विश्वमूर्तिषु त्वं यक्षस्वं निषक्तारस्वं इन्द्रस्वकं रुद्रस्वं विष्णुस्वं ब्रह्माण्डानि श्री गुरुदत्ताय प्रदेदसे रुद्राय प्रदेदसे मेहस्तामाय प्रदेदसे मेहस्तामाय प्रदेदसे मेहस्तामाय तव्यासे मेहस्तामाय प्रदेदसे तोकाय रुद्रियमिति रुद्रियम् यथा नो यथा नो मित्र नो यथा नो मित्र ईश्वरी सर्वभूतानां आवाहिता वज्रकलशदेवताभ्यो नमः। नमस्कारं पापने क्लेवं नवे प्रभजं अंतराय सर्वाभ्यो प्राप्त्यं श्रीधर मनोहर सदा प्रलकांत आलय कृपालय हांबुधिमग्नं दैर्य वरकाल नरसिंह ओम नमो नरसिंह
लोककल्याणार्थं राजराष्ट्रभवत्यर्थं क्षेत्रभवत्यर्थं धर्मसंवत्सरत्यर्थं समस्तमङ्गलावाप्त्यर्थं कलन्दरविना नमान्यगणवन्ताय श्री सुदर्शनदेवो यधादो ॐ स्वगन्धे हव्यं धृतवत्सरस्वते दम्बे द्रोणां हविराज्ञा अय्यत इमानेत उदिता छन्दामानि राजराष्ट्रभवत्यर्थं क्षेत्रभवत्यर्थं धर्मसंवत्सरत्यर्थं समस्तमङ्गलावाप्त्यर्थं जनकल्पिता अंतर्व्यापक बहिर्व्यापक गृहव्यापक मालातिभीषणं सर्वरोग सर्वरक्षा रक्षा महाबलाय नमः उग्रं वीरं महाविष्णुं ॐ ब्रह्महत्वारो भट्वाः ब्रह्मणे वरं ज्योतिषे ॐ ब्रह्म सृष्टि स्थितिलय लक्ष्मीनारायण गुरुवरु కూడా మన ఎల్లవేళలా ఓం సహస్రాక్షాయ నమః ఓం గురునిరీక్షాయ నమః ఓం ప్రతాపనాయ నమః ఓం మహానముష్ట్రాయుధాయ నమః శ్రీకృష్ణం మహావీరం నమామి రుణముక్తయే వీరవీరాంతవిఘ్నేశం బ్రహ్మరుద్రాదివందితం శ్రీకృష్ణం మహావీరం నమామి రుణముక్తయే यज्ञे भूर्भुवस्सुव स्वाहा अग्न्यन्तर्यामि श्रीमन्देवावलम्बनं समृद्ध्यर्थं नमस्तमङ्गलावाप्त्यर्थं जनकल्पिता ஆயிரம் பல்லாண்டு மணிவாயிரன் வளவ